रे मारे सेवारो मोला। कुण करी मारे सेवारो मोला। याडी सगुणा करे सेवारो मोला। याडी आदि माया करे भायारो मोला। करी मारे हरि रो मोला। करी मारे हरि रो मोला। बाई राधिका करे हरि रो मोला। अरे! बाई राधिका करे हरि रो मोला। बोला, बोला। हा, हा। कुण करी मारे रामेरो मोला। याडी कौशल्या कीदी रामेरो मोला। हा, हा। हो, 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 हो। जा टेमेन काय करो बाबा? गरसा सांड चोर लेगे। हा। सेवालाल रोय लागो। जना आदि मायान हाक मारो। हा। जना आदि माया शक्ति। हा। 52 भेरू। 64 जोगणे। निर्माण करताणी जत कोई आपणो गरसा सांड छ सात कवाडेर पर। हा। ओरो मोल किदी। हा। राम प्रभु वनवासेन निकळो। हा। याडी कैकई। जना। बेटा रामेर मोल किदी, मोल आजा। ओर सारू मनक्यारो। हा। मोल हे जाय चाय। हा। अबाल हमारो। हा। बाल ब्रह्मचारी रामचंद्र महाराज शब्द क्यो। वा, अनमोल छ। वो अनमोल छ, वो शब्द जरा ध्यानेम रकाडा। हा। अन रकाडताणी कार्य करा। अमर वे जायो। आणि वंदूर बोल अमर छ, वंदूर बोल अमर। करताणीन। हा। अमर बोल हेगे। अरे वा। करताणी वो चांद सूर्य छ वत्ताणी वंदूर कीर्ती रेगी, वंदूर कीर्ती जा। पार्वती रो शाप टळाए ना। पार्वता रो शाप टळाए ना। आज आयो पाणी पियेना। वृक्ष राजा आयो पाणी पियेना। ऋषी आयो पाणी पियेना। तो आयो जंगल देखेना। वृक्षराज नाम रो वानेर। हा। फरतो फरतो एके जंगलेर माई तळाव दकायो। हा। ओ तळावेर अनुसार ती के लागो, ओरो प्रतिबिंब पाणीर माई दकायो। हा वरी। जना वो टाइमेन, वो शाप रो तळावेन पार्वती रो। येर माई आताणी कोई नायण करिये, किंवा पाणी पिये, ऊ मनक्या के लागो, बाई हे जाय, बाई जाय। हे जाय। जना वो टाइमेन, हा। वृक्षराज नामेरो वानेर कोई बाई बणगो। हा। आणि वो बाई पर्यंत चांद आणि सूर्या। वा। हा। सूर्य आणि इंद्र। हा। दोईर कोई नजर पडगी, नजर। जना वो टाइमेन ओर ऊपर नजर पडते बरोबर। वा। मनक्या केई नी काई। हा। घणो ताळे माईती जन्मोची काई करन। हा। जना वाली। वा। ताळे पर पडगो करताणीन। हाव। वाली जन्मेन आयो आणि, हा, कंटे पर सूर्यारो करताणीन सुग्रीव जन्मेन आयो। जन्मेन आयो। हाई कथा हनुमंतराय रामेन केरो, रामेन केरो। ओर सारू केलागो हाई कथा आताणी आवगो। हा। हा। अब केलागो आपणेन किष्किंधा नगरीर माई वाली सुग्रीवरो भांडण वेरो छ। अन हमेन केलागो ऋषिमुख पर्वते ब्रियाई हमारो रेणो छ। हमेन केलागो वाली ती डर लागरो छ, डर लागरो छ। जना वो टाइमेन केलागो तमारो अतरा जे अवघड छ। हा। तम जे लड़रे छो, कसे कारण, कसे जा? कारण। जना एक कारण छ केलागो। काई छ बाबा? असो कारण छ। हा। वाली सुग्रीवरो भांडण हेरो केलागो। ज्या टाइमेन नारद मुनी आताणी केलागो। काई क? वाली कोई महाराज स्वर्गेर माई जेम दुदंबिका छा। हाव। ओर सोबत युद्ध करेन ग्यो जना यमराजा केलागो बापू, तोन लढाऊ मनक्या केलागो आत छेनी। हा। तोन केलागो हेट पृथ्वी तले पर केलागो। हळू। मयासुर छ। हा। पछो दुदंबीर शीर तोड़ताणी ऋषिमुख पर्वते फेक दिनो, ओरो थोड़ासो को अंश वडान मातंग ऋषिर आश्रमे कन जान पड़गो, जान जा। पड़गो। कुण फेको ही पेरता रे रामा, काई वेळ लायो। कुण फेको ये परातेन रे रामा। मातंग ऋषि विचार करन। अरे! कुण फेको तर। वा रे हीरा। परतेना। मातंग ऋषी सराप दिनो। हा। मार घरे आंग केला भाई परेत जे फेक्यावाळो मनक्या छा, ऊ केलागो ए पर्वते पर जाय तो ऊ मर जाय, ऊ मर जाय। मर केरी गती केरो छ रे रामा। स्वर्गेर माई लढाई करतानी के लागो तेती परत ऋष्यमूक पर्वते परती। हा। मातंग ऋषीर आश्रमे पडच। जना मातंग ऋषी सराप दिनो, ये पर्वते पर के लागो हाई परेत जे नाको छ। हा। हाऊ मनक्या के लागो आत जर आगो तो ऊ मर जावळो छ, ऊ मर जावे छ। जना के लागो ये मातंग पर्वते पर के लागो ये ऋषीर सरापेती। काई करा? वाली आईनी। हा। ऊ वाली एवढी आईनी करतानी हमारो हम चार पाच भाईरो के लागो हमारो कुटुंब ए ऋषिमुख पर्वतेप छ, हाई कथा कुण? हनुमंत राया राम प्रभुन केरो, राम प्रभुन केरो। अतराज कोनी, ज्या टाइमेन के लागो। हा। सीता तो लेगेच कोनी। ओर छाया रूपेती करन के लागो। काई वस्तु के लागो हमार एक किष्किंधा नगरीर माई जाते वेळेस के लागो काई थोडासे दागिना के लागो हमार नगरीर माई नागीच, केन केरे छ? राम प्रभुन। राम प्रभु के लागो, लक्ष्मणा। हाव। वो केरेच के लागो हाऊ गटडी लातानी छोडन देख, छोडन। देख। जना सीता जाय टाइमेन रोऊ करो वानरी आओ किसकिंधी मा। ए हीरा। रोऊ करो वानरी आओ किसकिंधी मा। म जारी छू देखा रे लंका देशेना। चाले। म जाऊ छू देखा लंका देशेना। आहा। दागिना गमागे किसकिंधी मा। चाले। दागिना भुलागे किसकिंधा मा। अरे! आकाश मार्गेन राजा रावण लई जारो। हा। जना वो टाइमेन मुले दागिनार वस्तु एक गटडी बांधतानी वो किष्किंधा नगरीर माई फेक दिनी। हा। जना मारो राम प्रभु आहे किंवा वोन दकाळीये। हाव। छोडन ना सुग्रीव देकाळे लागो। वा। जना वो टाइमेन। हाव। राम के लागो, लक्ष्मणा। काय ग बाबा? ओम काई काई दागिना छ, काई काई वस्तु छ जको। छोडन ये दे। काई आपण छ क दुसरेर छ जको, हाई छोडन दे, छोडन। देख। जना लक्ष्मण के लागो। काई क? म ज्या टाइमेन के लागो सीता मातार, हा, दर्शन लेवतो तो। फक्त हाय मन पोगर वतरा वळकाणी आवरे छ। बाकीर वस्तु वळकाणी आईन जारी छ। बाकीर वस्तु के लागो म काई दिटो कोनी। हा। म काई कुछ को जको मन काई कळेनी। हाय सीतार पोगर छ जको खरोच करतानी रामा प्रभुन के लागो, रामा प्रभुन। के लागो। राजा रामा, हा, रोयेन लागो चा। ए। श्री रामा रोयेन लागो चा। राजा। हाय। लक्ष्मण देखरो छा। लक्ष्मण देखरो छा। बोला, बोला। राजा। हो, हो, हा। जना केलागो। काई का? अतरा हेजार बादेर माई वाली सुग्रीवरो भांडण का चालछ? हा। जना उरेन केलागो, तारा आणि रुमा। हा, दी। ये दोई छ केलागो। हा। सुग्रीवेर मालक वाली लेलदो छ। हा। आणि येर सारू केलागो, ये राजे सारू केलागो, भांडण लागो छ। वा। पछ वो टाइमेन केलागो, हा। ठीक वाचा राम केलागो, मार तो गमाज गी छ। आंगड्या। हा। आंगड्यास, आंगड्या डगर गीच केलागो। हाव। अब केलागो येंदुरोज आंगड्या मिटाऊचू। अन बादेर माई राम प्रभुन केलाग ठीक वाचा, आवडा जर तू किदो, तो हम भी तोन केलागो सकार्या करे करताणीन किष्किंधा नगरीर माई बोले लाग, बोले ना। लाग। ये माया जाळेर कोडा। आहा। ये माया जाळेर कोडा। जे काई लाया जको थोडा। जे काई लाया जको थोडा। भगवान की। हनुमान महाराज की। गोपाल कृष्ण भगवान महाराज की। अहो, काई बोलू मन बोलू वाटेनी रे, तोन रचना रच तू आयेनी। काई कुमन केऊ वाटेनी रे। संपत्ती विचार करना। काई बोलत चारी पातीना। कसी वेळ लायो भगवान रे। हनुमान विचार करना। करे लागो? हा। काई कराव? वरे कंती आताणीन के लागो। अरे वा। हॅलो। खूप काई दाड हेगे छ। हा वा। सीता लाभेनी। लाभेनी, लाभेनी। रामेरो नाम काढते। वा, वा। वो बेटे हरे जनाऊ संपत्ती। हा वा। हा। जटाईरो भाई। देखरो तो। रामेरो नाम काई काढरेच करताणीन उ जको। चलो। जटाई। जटाईरो नाम काढरेच। हा। जटाई तो मारो भाई छ। कुण हेणु ये? ये कुण हेणु? ये आता हमेले छ। हा। करताणी ओर कन आयो। सूर्यार। हा। अग्निती ओर पंख बळे बळायर। हा वा। ओन उपशाप र। हा। जना तार रामेर भक्तेर भेटी ये। भक्तेर भेटी ये। हा। जोन तोन मारुती रायर भेटी ये। पंख फुट जाय। अशी काई वाते लार केई काई र। ओर सारू गणेश महाराज। ठीक वाच, वेळ थोडी छ। आता लोक घणे पारखीच करन मांगाड्याच के दिनो। एक तो वाली सुग्रीवेन मायासुरे सोबत लढाई रेगी। हा। एक तो वो साती झाड एके झागजी गिरिया। एके सोईती लेताणी। एके रेशेम कोनी आय। एके रेशेम कोनी आय। हा। वोतेती राम प्रभु कंती 4 मिनार मोकळीस मांगे ते। हा। ठीक छ, मोटो मोटो केरोची। हा। पण वो साकी जको ये सवार यूट्यूबेर माई जमेनी। हा। विषय हरदे हणू तो ला, ओर बद्दल काई छेनी, तो मोकळोई लेंड करजो, ओर कोनी केरी हम। हा। पण ये हमार सामू म्हणजे विषय लागो, म्हणजे विषय लेणू लागे। राम प्रभु निकळे टाइमेन काई दिनो तो हनुमंतरायन? काई दिनो? जो के लागो। जो। हा। उरेन के लागो हनु कोनी। सात बाटी बांध दिनो। तारा बालेरो भारूड। नात घराची उलटी खूण। पाणी आला लागली आता उश्य करन, करन, करन इद महात्मा बेटो हरोस। हा। केर काई करे लागे नी। ओर सारू, से बारीक छाणी ती। हा, से करन, करन एवढी लोक से बेस गेच। वेळ थोडी रेगीच, तोन जी आवाज कोल्ला, पण अतरा मोटो मोटो करन के प्रे, लोक तोन दुमार बार बलाई नी। मारी रामेरी अंगठी ए 3 तोळा। मारे रामेरी अंगठी तोळा तोळा। ओ भाई। राम कीदो वानेरे सैना गोळा। राम कीदो वानेरे सैना गोळा। राम प्रभु के लागो। काय का? हनुमंतराय के लागो, म सीता सुधी करेन जाऊं छू, नाळ नीळ जांबुवंत अंगद। वा, वा। ए पाच वीर। हाव। अन बाकीरेन के लागो भा, 1 मिनार मुदत। वा। 1 मिनार के लागो तम जाव। जाव पण। 10 दिशान जाव पण मिनार माई होटो। होटो आव। ये बाकीर ओळख लिदे। हा। मनक्यान ओळखाणी आव जात जना। आव जात जना। का? के पेक्षा आपण लाभेज नी के लागो। झाकली मुठ। झाकली मुठ 1.25 लाखेर के लागो, आपण वर कंड कर जाणू। हाव। पछ ये पाच लोक हनुमंतराया। वीर हेते खरे। खरे वीर हेते। मर जाय। थेट कता डगरी जाब समुद्रेर कोंठान। जायत। कत? जटाई कन आपणे संपत्ती कन। संपत्ती कन। पछ लारेर एक मग केन वतारूच म्हणजे का? तो मनक्यान कळ जाणू लागच। वो टाइमेन हनुमंतराय विचार करे लागो, के लागो आपणे मिल लाभेनी। हा, हा। रामे कन जाय पेक्षा के लागो, आताच चित्त रचेरो। आताच मर जायरो। आताच मर जायरो। होटो कोनी। आहे। काई चित्त रचेन लागो हनुमाने बाळा, हनुमाने बाळा। हनुमाने बाळा। हाव। ओर सारू केलागो, राम राम मारो नाम लेल। हा। मार रुपेर माई, ओर रुपेर माई काई फरक छेनी। हाव। म लार कसेन लेणू करताणी म दसेक केरो छू, अब कता वतले जान घाल दिनो, अब काई किया आवड़ तमेन भी मालम छे सेज। वा। ओर सारू सुप्रभा रेगी। वो तो जायेर टाइमेन। भुयार रेगो ला। भुयार रेगो, रे जाय देनी। पण अब मनक्यान काई, ऊ काई केलागो, म उत्तम महाराजी मुंडा काई बोल्यावाळो कोनी। हाव। स्पष्ट मनक्यार माई के दिनो। पण ओर लारस लागन उपयोग छेनी। छेनी। मालम छे, डॉक्टर गणेश महाराज, हा। दोई रस उपापरे, सारी रात झगडे। पछ ओर माई 30 वरस दाडो आंगड्या मन मारो भाणजो। भाणजो, भाणजो। हा। तम दिठे छो। मोबाईलेम छे। सारी रात लडे। का लडे? आणि लडे शिवाय भजन हेनी, लोक बेसेनी। हा। माऊलीन मालम छे। हॅलो। लडन लडन आता आवगोच काळी राणी। काळी राणीर माई आवगोच। मग खूप काई वर वर्णन किदो। हा। मग हेट उतरन दिटो, कत्ती तो तांडो दकाणो। आणि एक एक कळ फर्रे हाणलीर। भाटाच। मग अत्रा माईती उठो झणकू। वा, वा। बुद्धी। ओर बुद्धीन चालना वाटो। टांग मुडपा जावळती होतो। जू मनक्यारो मोल हे जायचा। हा। करताणी। अब 11 मिना हेगे, एक मिना बाकी रेगी भाणजेन। भाणजेन तम भी देख मेले छो। हा। 30 वरस लडे, ऊ भेनेर छोरा र, म मामा छू, ऊ भाणजो, दोईरो नाम एकच, मोबाईलेम के मेलोच। बेटा, ई हानू मरेनी करीन केलागो। येन मारकन 10 टायरेर गाडी छ केलागो। ओ my tyre काढताणी जर न फुको तो केलागो, मार नाम उत्तम्या छ क मत करू, ओम के मेलोच, तम देखो आज परबाती सांभळ। एक चार कडीरो भजन छे। ओर जर लेले तो आपणे जरा जीवन समाधान वाटत, म्हणजे आपणे सोबतेर माई होणं वाटत। कारण के छे, साताळो काई खरो जीवनारो। राजा। बोला, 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 बोला। मारो भरोसो छेनी तारो मारो। मारो भरोसो छेनी तारो मारो। बोला, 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 बोला। काई खरो जीवनारो। सात आंबा तुटे जाय झाडेरा। पिवळा पान गळी झाडेरा। राजा। हाय ना, हाय ना। बोला, बोला। पिवळा पान गळी झाडेरो। बोल भाई। सात पिवळा पान गळी झाडेरो। शेवटेर एक कडी केगो। हा। कुणास? मामा काई खरो तारो मारो। अरे! मामा रे काई खरो तारो मारो। मामा रे काई खरो तारो मारो। आहा! काई खरो तारो मारो। बोला, बोला, बोला। हा, हा। हो, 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 हो। हनु रात जारी जु जारी, लिंबोटा तांडेर माई, सारी रात लडे, लारे दाड वायर। पण जा बाई, सारी रात लडन जामेलोच तांडरो करताणी मलडस गामे फुफरो। मै आगो परती वायाच मग चालनी। हा, आऊं छूं केला, मारकन गाडी छ, तमार नाई काई, पगेती चालूच काई करन केरो। मग ठीक छ भा। आजो मग तार तन गाडी। पूर्ण छोरीन बोलन आयो दाड। वाया पाया कोनी। आले देवाजीच्या मना। तेथे कोणाचे चालेना। ओर सारू। हा। हा। पछ ओर झाडीरो पामणो आमेलो। काई पछ ओर काई हतो जको खादे पीदे, राते 3 वाजेन माऊली फोन आयो मन। केलागो तारो भाणजो डगर वा, तांडो सारी रात लडन मग मार भसका पाळणा कोच मग मरच काई मग। असे 10 कारखाने लुटो तो मरो कोनी। नाप सादा वातेन मरच काई। पण आबो काई वो हार्ट अटॅके मुंडा काई केतो ही नी। ओर सारू सोगो म आज एक बार। मन आयो फोन पण म आज एक बार सोगो। बरका मेलतेन सारी रात। मग काई तरी केरे हणू ना, काई तरी दुसरो काई कागला रे हणू। पछ आज एक बार फोन आयो जना पछ मन वो चक रोव रे। मग एक छोरान के मग वरा। 100-200 रुपया लन मन ले चाल मग तोणी। कोनी केला हमज दे कना वासा। पछ एक घर कना गे, वरती झोबरता अंडोली चाल री जको केलागो, मामा केलागो खरोच। पछ खरोच करन केदे पर पछ मन क्या रो? कुणसे दाड काई हे जाय? जको। कळ्याळो कोनी। आवडा ब्रह्मचारी हनुमंतराय केलागो रामे कन कसे सारू जाऊं? हा। ताज लाभे नी केलागो आपणेन। ओ संपत्ती कंती वात ओंदून कळी। वा, वा। जना केलागो ठीक वात छ, तम मिचो केलागो आकी। जमगो। हा, ओन दिव्य दृष्टीती कळतो तो, जना ठीक वात छ केलागो। आवडा समुद्र वलांडताणी परले कोसान जायेर छ, जेर सारू केलागो तमेन उल्लंघन हेनी नाळ नीळ, जांबुवंत। ए चार लोकून अंग देन केलागो बेसो तम आत। आतच रे जाव। आतच रे जाव। अन म केलागो, मरेर पाळी हेती नी। पण मरेपेक्षा केलागो कतराई तरी आपणेन कळगो छ। जे आरती केलागो, काई हे जको हे केलागो, आते तीच आपणेन थोडासेक वायरलेस हेगो छ। जे आरती केलागो, म जाऊं छूं, म जा। मंदराचलेती मारो उडान रे। मंदराचलेती मारो उडान रे, हनुमान छ। मंदराचल पर्वते परती जय राम। जय राम करताणी उडान मारो। भगवानेरो नाम लीधो। आणि ओ उडाने अनुसारेती। वा, वा। ओ देशेन जारो, ओ देशेन। जारो। करन केर छ। हा। मंदराचलेती मारो उडान रे। ब्रह्मदेवेन कळगो छ। ब्रह्मचारी रे जावरो छ। ध्यान कर रे हनुमान। चलेती मारो। ओ हो हो हो। ब्रह्मदेवेन कळगो 33 कोटी देव। हा। वा। राजा रावण मंदिर माई कोंड मेलतो नी। वा, वा। पधाई लिखाण केरो छ। जेन आपण वाल्मिक रामायण का छा। हा। पछ ओर हातेरो लिखाण छ। राम प्रभु जन्मे रांग। वा, वा। रामायण लखो। रामायण लख नाखो। पछ हाऊ कर्तबदारी। ओन कळणू लागो। ओन कळणू लागो, ओन कळणू जा। लागो। जेर सारू केलागो। हा। आपणेन आब ब्रह्मदेवेन कळगो केलागो, ई जारो जको भी आचे तराती ठीक छ केलागो, ई आपणेन ओन मारिये। वा। अन आपणेन बंदी माईती सालीमेन मोकळो करिये। हा। ब्रह्मदेवेन कळगो। वा, वा। जना, हा, झाड पाड, हा। वो हवाती लार लार। अरे वा। उकडे उकडे नाव रे, आवडी भरांडी। हनुमान मारो। ब्रह्मचारी वो पर्वते परती राम प्रभुरो नाम लेन उडान मारो, उडान। जना वो टाइमेन। काय का? याडी धरती धुजेन काई हेगो। याडी ई धरती दुजेन काई हेगो। माता मावली दुजेन काई हेगो। बोला, बोला। माता मावली दुजेन काई हेगो। धरती धुजे लाग। हा। झाड पाड उकड उकडताणी पडे लाग। पडे लाग। बाजून पडे लाग आवडी भरांडी। वा। मान मारो। माई बेटो जेर चाले लाग। वा। वा रे वा। जना वो टाइमेन। लंका छोडन दुसरी पण लंकाम डगरगी बापू। उडान आतेती जम मारो। हा। जको। पर लंकाम चलेगो। उडान पडे लंकार माई जावा छ, लंका मालम छेनी। हा। जना सिरसला नामेर। वा, वा। राक्षसणी मुंडो फाडताणी बेटी हेरी छ। हा, वा। पच ओर सारू मेनका पर्वत। अरे वा। विद्याचाली पर्वत ओमन जाताणी दर्शने सारू उच्च चढ रे छ। हाव। जना हनुमंतराव उडान ऊपर जावा। हा। जना धरती के लाग। काय ग बाबा? याडी धरती जमाओ चलो या। याडी धरती रोए ना काई हेगो। ओर सारू, हाई भजन सांभळताणी उत्तम किसान राठोड, ओ राठोड भाऊ समिती 21 रुपया पारितोषिक।